शारदा। हाँ जी। मोर ददा ल खाए पीए ल बने दे कर ओ। हाँ जी, देथंव। बने सेवा जतन करे कर। तोला मोर ऊपर भरोसा नहीं है जी? भरोसा नहीं है। हाँ, त फिर मत बोले करो जी, मैं हर अपन सगे बाप सही में मानथंव जी। हाँ, मैं जात हंव काम मा। हाँ। हाँ, बने खवा पिया देबे। हाँ। ठीक? हाँ। देख रेख बने करे कर भाई। ठीक? हाँ। हाँ। दादा, आय। नहा खा लेबे। नहा खा लेबे? हाँ। हाँ, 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 ठीक? बेटा। मैं जात हंव काम मा। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ। चल ठीक है बेटा। अरे सुन तो रे। ये दादा, ये दादा। सुन तो, सुन। का होगे दादा, का होगे गा? का करबे बेटा? हाँ। ते काम धाम में चल देथस। हाँ, हाँ। सियान सामरथ आदमी हंव बेटा, कभी लकड़ी ला दे, पानी ला दे, गाय गरवा के गोबर छेना ल फेंक दे। अब जांगर चलती ते का कहिबे बेटा? अब तो का शरीर के बात ल एक ठन ल बताहूं बेटा। काली जुवार मछरी लाए रहे, 2 किलो लाए रहे। ते खा पी टिफिन ला धर के चल दे। चल दे, हाँ। अउ ये बहू ह, हाँ। फरे फल ला खा दिस बेटा, अउ कांटा बचे रहिथे नहीं, ते खड़ा खड़ा कांटा, कांटा, कांटा ला मोला दे दे रिहिस, अब का दुख ला बता बेटा। हाँ, तो काली मछरी के बात होगे बेटा। हाँ, हाँ। 15ही में कुकरी लाए रहे, दादा खाथे कहिके, दादा खाथे कहिके कुकरी लाए रहे। लाए रहे, लाए रहे। रांधिस गढ़िस बने करिस। हाँ। गुदा गुदा ल खा दिस, हाड़ा हाड़ा ल मोला दे दिस। सियान सामरथ आदमी ल हाड़ा चबाही रे। अतिक दुख पर गे बेटा, मैं का करूं, तइसे लगथे रे बेटा। तो नहीं दादा, मैं तो समझाए हंव लगा, तो बोलिस अपन ददा कस रखथंव ओला, अइसे कहिके कहिस। का ददा कस रखथंव कहिथे बेटा, वो ददा कस नहीं रखे बेटा, मोला गधा कस रखथे रे ललित। मैं समझा दिए हंव दादा, समझा दिए हंव, बोल दिए हंव, ले मैं जात हंव काम मा। ध्यान ल रखे बर बने कहि दे, खाए पिए ल दे दे करके। बोल के आए हंव, बोल के आए हंव। पानी ल मांगबे पिए बर, त 10 घांव चिल्लात रहिबे, कभी कभी नड्डा सुखा जाही त मर तक जहूं बेटा। एकरे मन बर तो खेत खार ला अतिक बना के तोहरेच बर तो रखे हंव बेटा। हाँ दादा, हाँ, हाँ। एक झन ते मोर बेटा अस रे। तहूं तो एके झन ददा अस गा मोर गा। ले अब समझदारी तो बोल दिया, बोल दिया दादा, बोल दिया गा। आत्मा कलपथे त बोलथंव बेटा। सियान सामरथ के आत्मा ह कलपथे अउ कहीं बात नहीं है। टेंशन मत ले दादा, मत ले गा, टेंशन मत ले गा, सियान आदमी। अउ तहूं समझदारी होना चाहिए बेटा। मैं शुरू से पियइया खवइया आदमी हंव। पगार झोंकथस त एकाध खन चेपटी मेपटी त ला दे कर रे। ले ना, फिर लाहूं गा, लाहूं। अब तिहार बर, होली बर पियाए रहे। ओकर बाद में त एकाध खन इहाँ कमी थोड़े हे बेटा। नहीं, लेके आहूं दादा, लेके आहूं। आधा पाव के व्यवस्था कर देबे बेटा। हाँ, हाँ। ले, ले, मोला टाइम होथे, बहुत समय होगे, मैं जात हंव मैं। ले निकल बेटा। हाँ, हाँ। हाँ। नहा खा लेबे उहाँ। हाँ, हाँ, नहा खा लूं बेटा। बेटा ला तो अच्छा भड़का डरे हंव। आय? अब बेटा राजी होगे हे। आय? अरे मोर तो एक अंगू धाक ह चलथे। रहा ले ली, चिल्लान दे। ए बहू! काय दादा? सुन तो। काय? भात साग चूर गे हे ना? हाँ, हाँ, चूर गे हे। त देख बहू, मैं ठंडा नहीं खांव, मैं ताते गरम ताते पानी वाले हंव। मैं गरमे गरम खाथंव त मोला ठीक लगथे ना। एकदम गरम हे, अभी रांधे हंव। अउ पिए बर गरम पानी करे हस? चूल्हा में रख दे, चूल्हा में रखे हंव। अइसे का? हाँ। त मैं तरिया नहा के आ जाथंव। हाँ। जा तो नहाए बर पानी कांजी ला ले। हाँ दादा, मैं लावत हंव, जा। ले जा, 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 जा। ए दादा। कहाँ तरिया जाहूँ सियान आदमी, पानी भराइस ते नहीं भराइस, एकन चेक करके आ जाथंव दादा। आय, एक आध बाल्टी अउ लान दे, तब नहा धो लूहूँ। पानी भरा गे, नहा धो लेथंव ही कर। जा, तैं कइसे करथस दादा? आय? तैं कइसे करथस? अब कइसे करबे बेटी? यहाँ दे एकदम घाम करत हे धूप हा। सियान सामरथ आदमी कहाँ तरिया जाहूँ? त यही में मैं नहा धो लेथंव। अब जान तरिया नहा के तिही आ जाबे बेटी। जा समझदार हस बेटी। ले ठीक हे दादा, तहीं नहा, मैं जात हंव तरिया नहा के आ जाथंव। हाव, हाव, ले जा। सियान रे दादा, नहा धो डलेंव। अब घर में जाके भात बासी जो भी बने हे, खा पी लेथंव। मैं पानी भरे नहाहूँ कहिके, त वह आके दद गए, नहाहूँ कहिके, हैं? अउ मैं मर मर के अतेक पानी डोहारंव, अउ वो ह नहावे बर। आज पेट भर खाना खा डरे हूँ दादा, हाथ ला धो लेथंव। चल, बहू आही त धोही, मैं कन थोड़ा आराम कर लेथंव। ददा, ददा। काय रे बेटा? खाना वाना खाए का? आय? खाना खाए? कहाँ अभी खाना खाबे बेटा? नहीं खाए खाना का? नहीं खाहूँ त बहू तो नहाए बर गिस हे। अच्छा। अब वो नहा के आही कहिके खात हंव बेटा। अभी गए नहा ला? हाँ, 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 उसनेच बात हे, हाँ, हाँ। तो कैसे नहीं खाए गा? अब कैसे करबे बेटा, दिही तेला त खाहूँ रे। ओहो। हाँ, हाँ, हाँ। ये काय गा? आय? ये काय? ये, अरे, ये काय कहिथे? हाँ? वो बहू हा एक सरैया, दूसरैया खा लेथे, त नहाए जाथे। हाँ। अउ नहा के आही 1 घंटा में कम में बैठथे, त फिर वो दूसरैया खाथे। त मोला 2:30-3 बजे अपन ला दूसरैया हो जाथे, तो बचे बचे रहिथे, कढ़ाई मढ़ाई सान के मोला देथे बेटा, अउ खा गे हे, लसरहा सुने हो बेटा, डोकरा उठ जाही, तो जूठा काठा ल धो, लसरहा सुने हो, डोकरा के नींद खुल जाही, जूठा काठा ल धोही कहिके। यही बात हे, कहीं बात नहीं बेटा। रह जान दे ओला। हाँ। ओ सियान समरथ मनखे ले जूठा काठा धोए बर रखे। लसरहा सुने हो भाई, आन दे दादा, आन दे। ओखर बनात हंव बिल ल मैं। आन दे, आन दे। कोई खा लिए बा, चिल्लाही बेचारा ह। का सोबाई? काय जी? तैं अतेक बेरा म तैं नहा के आथस, हैं? पानी कांजी भर ले हंव, नहाहूँ कहिके मैं भरे हंव पानी ला। अउ दादा ह भूखे लागन सुते हो जहा, हैं? कै बजे देबे ओला खा ला? देहा ना त जी, ये दे नहा के आ गया। अउ जा, ओ दिखत हे तेला कोन खाए हवय? मैं नहीं जानंव जी। नहीं जानस? हाँ। ओ दादा ह कहत हे, खा पी के ओहर गए हवय बहू ह, आही त 1 घंटा ले मेकअप करही, हैं? अउ तैं हर अइसने करबे तैं हर, हैं? दादा ला 3 बजे खा लेबे, हैं? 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 मोर दादा ल भूखे मार रहे, हैं? हैं? का बात का सुनों मैं, हाँ? हैं? सुन ना, आज के बाद बिल्कुल अइसना नहीं होना है, सुधर जाते हैं। अउ दादा ल मार डरबे का तैं हर अइसने? हे भगवान, मोर ससुर ह हमन ला लड़वावत हवय। मैं कइसे करके एकर सच्चाई लावंव कि मोर आदमी मोर ऊपर भरोसा करो। रुक जावन दे मोर आदमी ला, त फिर मैं ह बताहूँ मैं ह। अरे बेटा, आ तो, आ तो, आ तो, आ तो। का होगे दादा? काय एकदम भकर भिकिर, बहु रोना उना गाना करत रहिसे, कोई मार वार पीट देस का रे? नहीं गा, नहीं कुछु करे हंव। अरे नहीं रे बेटा, सुनता सलाह के साथ में रहिथे। हाँ, हाँ। बहू ल इसने मारबे, नहीं। इसने में कइसे बनही? चार झन अगल बगल के परोस के मन सुनही, ते काय कही? आय, एक झन एक बाप हवो, बेटा हे या बहू हे, कमती म झगड़ा लड़ाई होत रहिथे कि बद्दी हमरेच ऊपर आही बेटा, ते मारत पीटत नहीं। नहीं दादा, नहीं मारे दादा, नहीं मारे। हाँ, उही पूछत रहेंव बेटा। हाँ। ले मैं कन आराम ले आराम कर दादा, हाँ। हाँ, कहाँ जाबे रे बेटा, सियान सामरथ आदमी रे। देख ले मोर दादा के सोच ला, इतना अच्छा सोच हे, तभो ले डौकी मोर परेशान करथे का दादा ला, मोर समझे में नहीं आय। कैसे हो? काय? खाना वाना बन गे? मैं बनाहूँ जी, बैठ नहीं कहीं। हाँ। मैं बनाहूँ जी खाना वाना। हाँ। ठीक है? हाँ। लेकिन मोरो एक ठो बात ला सुन लेते जी। का जी सुनाओ, सुना सुना तो मैं थक गया। हैं? मारे पीटे सब करे जी। हाँ। वो सब ठीक है। हाँ। लेकिन एक ठो बस मोर बात ला सुन लेते। हाँ, बता ना, बता ना। ते काली जो काम म मत जाबे जी। काहे नहीं जाओ काम म? बतात हंव ना जी, लेकिन कल ते काम म मत जा जी। काबर? देख बता, ते अब हमेशा अपन दादा के कहना मानथा। मानथंव। ठीक है? हाँ। कल के लिए बस मोर कहना एक घा मान ले जी। अच्छा। ठीक है? हाँ। अउ जेन ते अपन दादा के नाम लेके मोला ते गाली देथस, मारथस ना, हाँ। है ना? तेखर सच्चाई मोला लाना है जी, है ना? त ते कल ना मत जाबे काम म, ठीक है? चल ले, ठीक, ठीक। अउ तब सुन ले। हाँ। धीरे बोल, दादा सुना मत। हाँ, हाँ। तें ना काम म जाथों कहिके निकल जाबे। हाँ। अउ मैं ह काली कस, आज कस ना, काली जुवार फेर मैं ह नहाए जाथों कहिके निकलहूँ। हाँ। ओखर बाद ना तें चुपचाप आके तहूँ देखबे, अउ महूँ ओ डाहर ले लहुट के आहूँ। तब तें देखबे तो सच्चाई का हे, का नहीं ते। ले ना, तैं कहत हस ना, हाँ। तो सब चीज ला देखत हूँ मैं, हाँ? हाँ। कल तोर नाम से छुट्टी मारहूँ, हाँ। अउ कल सब सच्चाई समझ में आ जाही, का हे। हाँ। ठीक? हाँ जी, एक बार बस एक कर लेते हैं। हाँ, हाँ। ठीक है? चल ले, ठीक है। हाँ, मैं जात हूँ, खाना चल ले, खाना बना, खाना बना। हाँ। दादा, दादा। काय बेटा? ले, मैं जात हूँ काम में। आय? काम में जात हूँ मैं। काम में जात हस? हाँ। त देख बेटा, काम में जात हस, हाँ। रात बिकाल के आथस जात हस। हाँ। अपन रस्ता में आबे, अपन रस्ता में जाबे। दादा रे, त ए बात ला काबर छुपा के रखे रहे गा इतना दिन ले? का चीज ला रे? वो पूरा रस्ता ल खरीद दे हस। अरे, निपोर के, मोर कहे के मतलब ये हे बेटा, जानथस ना चोर बदमाश मन ला, हाँ, आय? हाँ। झगड़ा, लड़ाई, लूट मार, खसोट होथे कहिके, त उही ल केहेंव बेटा, काकरो से मुंह झन लगाबे, उही ल किथे रे, अपन रस्ता म आबे, अपन रस्ता म जाबे कहिके रे। ए बात हे, मैं सोचत रहेंव पूरे रोड ले यहाँ से वहाँ तक सब ला खरीद के रख। अरे, त तोर काम में जाए लगतिस रे, अतिक संपत्ति रहिथे नान जात, ले जाबे। ले, ले मैं जात। हाँ। आज बाई कहे हे, ओला देख लेथंव, का बात हे। सुन ना दादा। हाँ। तुमन नहा डरे? ले, मैं नहात रहूं बेटी, थोड़ा बने ढंग से नहीं लगत हे आज। हाँ। हाँ। ले ठीक हे, मैं नहा के आवत हवं, हाँ। तुमन घर ला देखो। हाँ, हाँ। हाँ, ठीक हे। हाँ। चल रे दादा, गोड़ हाथ हे एक रसमहा सन लगत हे, तात तात लगत हे, भूखो तो जोर से लगत हे। आय, चल ने कन जाके थोड़ा जमा देथों, खा पी लेथों। ये दादा उठ के कहाँ जाथे यार? ये तो बात हे। देखे दादा के चाल ला, हैं? खा के जूठा उठा ल धोवत हे अपने ह, अपने निकाल निकाल खाथे, अउ मोर बाई बपरी ला सब चीज ला दोष देथे। पेट भर गे, अब खा पी के अब फिर सूत जाथों। चल अब सोवन दे गा। कैसे दादा? ए, काय बेटा? खा रे दादा। कहाँ खाय मिलही बेटा? कोई टाइम में नहीं खाहूँ बेटा। मैं इतना टाइम ले देखत हँव मैं, हाँ। कैसे? हैं? खा ले दादा। ये तो नहा के रिहिसे, तेला कोन खा के रखे, बता तो। मैं देखत हँव दादा, इतना टाइम ले देखत हँव सब चीज ला। अब ए बपरी तोर बहू ऊपर दोष लगाथे सब चीज के। सुन ना जी, अब तो समझ में आइस तो समझ में आ गे, समझ में आ गे। खवाथे तेला, कैसे लिगरी लगाथे तेला। तैं का करना चाहत हस गा? काली कतका मारे हे, यही बात के नाम लेके। हैं? का करना चाहत हस तैं, हाँ? का हे बेटा, वो हमरो ददा ह, वो पहली ना, हाँ। इसने करत रहिसे त मैं मजा लेत रहेंव बेटा। अब बहू बेटा लड़ाई करवाबे, इसने कर नहीं बेटा, अब कैसे करबे? सियान सामरथ आदमी रहिथे ना। तोर ददा हम दोनों झन अलग कर दे के। सियान सामरथ, सियान सामरथ आदमी खोजथे ना आदमी, हाँ। अच्छा। त लइका बुद्धि खोजथे, काट नहीं करे ओकर, काला खाओ, काला बचाओ, अइसने ढंग के मोरो बुद्धि हो गे बेटा, कहीं बात न। ते काला बारी गा, खात रहे तभो कम से कम बता देते। अब ले न भाई, अब गलती अब हो गे मोर से, अब का करबे, सियान सामरथ आदमी हो तो लइका दिमाग हो गे मोर बेटा, अउ कोई बात नहीं। तोर चक्कर में तोर बहू ल मार दियो कतना कन, हैं? आय? हाँ, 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 हाँ। चलो ठीक, अब जैसे भी हो गे बेटा, अब आइंदे से ऐसे गलती नहीं हो। अब ददा के बुद्धि ना हजा गे हवय, हाँ जी। लइका बुद्धि हो गे हवय। हाँ, हाँ। तब तोर ऊपर कभू शक नहीं करंव, मस्त सेवा कर। मैं हमेशा सेवा करत हूँ जी ददा के। का करत हस, नहीं करे के नहीं कहूँ बेटा, बुद्धि नहीं करे के नहीं कहूँ। हाँ। चल, चल। हाँ। अब कभू शक नहीं करंव मैं, हाँ, मस्त खाए पिए दे कर ददा ला। हाँ ठीक? जी, हाँ जी। चल। चला। सूत जाऊँ बेटा? हाँ, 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 चल, सो जा, आराम कर।